कि कर्मों के अनुसार मनुष्य हो, तुझे दुख सुख सहना चाहिए। हे यो समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार तन्ने दुख सुख सहना चाहिए। ये समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार बता कि कर्मों के अनुसार मनुष्य तुझे दुख सुख सहना चाहिए। यो समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। पहली कड़ी के माध्यम से आप सभी बैठे हो, सभी ज्ञानी बैठे हो, पहली कड़ी के माध्यम से उस राजा का जिक्र करा। सतयुग में एक राजा होया जो अपने धर्म पै अडिग रहा, जिसकी चर्चा देवलोक में भी चलती थी कि मृतलोक में एक ऐसा राजा है जो आज अपने धर्म पे अडिग है। राजा हरिश्चंद्र का जिक्र करया। पहली कड़ी के माध्यम से नू बताया कि जब राजा हरिश्चंद्र में बिखा पड़या, किस प्रकार से समय की ठोकर उनने खाई। पहली कड़ी क्या लगी? मेरे सतयुग के मां त्रिशंकु का बेटा राज करे था। फिर प्रजा माने लाज भूप की, ऊके सिर पे चंवर डुले था। फिर सतवादी की मिली उपाधि, अधर्म ते घणा डरे था। भाई फिर भी समय बाज ना आई, भंगी घर नीर भरे था। फिर सब तरियां ते यो ठाडा से रे। सब तरियां ते ठाडा से। ठाडे तै फैणा चाहिए। वो समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य। मेरे मेहरबानों, दूसरी कड़ी के माध्यम से महाभारत का जिक्र करा कि जब उन पांचों पांडवों के अपनी अपनी कला पे गुरूर हो गया, बताते कि बणे तुरत के साहूकार को सब तै घणी हंगाई लागे। सब ना अपनी अपनी कला पे घमंड होया, लेकिन समय की ठोकर उन पांडवां ने भी खाई। किस प्रकार से, दूसरी कड़ी के माध्यम से क्या? रे पांडु धरती तोल्या करते, सारे के धूम मचा दी। फिर उनकी पाटी जाण समय ने, अरे उल्टी डोर खिंचा दी। भाई महाभारत का युद्ध करया, गीता की नींव सजा दी। उनकी गधा कूण में धरी रही जब नंगी बहू नचा दी। फिर बड़े बड़े गए हार समय ते, बड़े बड़े गए हार समय ते। मन तुझको नैणा चाहिए। अरे समय बड़ा बलवान, समय ते बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। अरे कर्मों के अनुसार मनुष्य तने दुख सुख लेना चाहिए। समय बड़ी बलवान समय से। ओ, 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 अरे आ, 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 आ। बहुत अच्छे। वाह भाई। रे बड़े बड़े गए हार समय ते, बता तेरी के पोटी से। जिका काल कुएं में लटके था, उनकी भी हट्टी गोटी से। भाई लिख के धर गे रे लेख समय की, लात जिने ओटी सै। यो लेख देख के पता चले सै समय नहीं छोटी सै। रे बड़े बड़े गए मान समय। बड़े बड़े गए मान समय। का सबने लेना चाहिए। समय बड़ा बलवान, समय से बच के रहना चाहिए। कर्मों के अनुसार मनुष्य। और जितने भी यहाँ पर श्रोतागण आए, निवेदन है, जिनके पास मोटरसाइकिल है, जिन्होंने मोटरसाइकिल ग्राउंड में लगाई हुई है, वो अपनी मोटरसाइकिल हटा ले। कमेटी का हाथ जोड़ के निवेदन है, लोगों के बैठने की जगह कम पड़ जाएगी। अभी कुछ लोग भाई जो खड़े हैं, आप लोग बैठ जाइए। और जिन भाइयों की मोटरसाइकिल है, प्लीज ग्राउंड से साइड में लगा लो। ये जो गाड़ी लगी है, गाड़ी को भी साइड में लगा लो। बोलिए भोमिया जी महाराज की। भाई, अंतिम कड़ी में क्या लिखा? अच्छे। वाह भाई। अरे एक समय धर ताज शीश पे, एक समय धर ताज शीश पे। एक दिसोटा हो सै। अरे एक समय पे प्यारा बिछड़े जिका बैरम लोटा हो सै। अरे एक समय पे कुणबा बिछड़े जिका बंध्या बरोटा हो सै। अरे एक समय कह दे विदत यो जगत भला, पर आपा खोटा हो सै रे, आपा खोटा हो सै रे। के राजा के रंक समय का, के राजा के रंक समय का। फिर सबने लेना चाहिए। वो समय बड़ी बलवान, समय से बच के रहना चाहिए। फिर कर्मों के अनुसार।